कई बार ज़हनों में सवाल उठता है कि शरीयत में सिर्फ ज़ना की सज़ा ही इतनी सख्त क्यों रखी गई है। यहाँ जब कुरान की तरफ रुजू किया तो मालूम हुआ कि जहाँ सिर्फ अल्लाह के हक़ का मामला होता है तो अल्लाह नरमी का रवैया अपनाते हैं, और जहाँ बंदे का हक़ अल्लाह के हक़ से मिल जाए तो अल्लाह पाक सख्ती इख्तियार करते हैं। दो अफराद के ज़िना के मुतासरीन दो फ़र्द, दो ख़ानदान, दो कौमें, दो गिरोह या दो कबीले नहीं बल्कि पूरी उम्मत है। ज़ना की सज़ा यूं भी अपनी शिद्दत में बढ़कर है कि ये छुपकर नहीं बल्कि सरेआम मजमा में दीनी है, और हर पत्थर जिस्म पर एक ज़ख़म बनाएगा जब तक जान ना निकल जाए। इसमें हिकमत अमली ये है कि जैसे इस गुनाह के अमल में इसके जिस्म के हर टिशू ने लुत्फ़ उठाया, तो अब मौत भी लम्हा लम्हा और पल पल की अज़ियत के बाद आए। यानी ज़ानी जब तक अपने खून में गुस्ल ना करे इसकी तौबा कबूल ना होगी। मगर क्या अल्लाह पाक इतने बेइंसाफ़ हैं कि एक गुनाह की इतनी बड़ी सज़ा रख दी मगर इससे बचने की कोई तरकीब या तरीका ना सिखाया? नहीं, बिल्कुल ऐसा नहीं है। अल्लाह ताला ने इस उम्मत को अपने नबी अलैहिस्सलातु वस्सलाम के वास्ते से कुरान और हदीस के ज़रिए इस गुनाह से बचने के लिए पूरा प्लान पेश किया है। अहकामात की पूरी लिस्ट है, डूज़ एंड डोंट्स की पूरी मुकम्मल फहरिस्त है। आएँ इन सब का जायज़ा लें। पहला हुक्म, इस्तेज़ान यानी इजाज़त तलब करना। किसी के घर या कमरे में बिला इजाज़त मत जाओ। भाई बहन के, बाप बेटी के, माँ बेटे के कमरे में जाने से पहले इजाज़त तलब करें। शरीयत इस तरह हमें सिखा रही है, और आज इस हुक्म पर अमल ना करने से महरम रिश्तों में भी ख़राबी आ रही है। घर में दो हिस्से रखें। नंबर 1 प्राइवेट रूम्स यानी ज़ाती, नंबर 2 कॉमन रूम्स यानी आम। प्राइवेट कमरों में महरम इजाज़त लेकर जाएं और अजनबी बिल्कुल मत जाएं, ताकि एक दूसरे को नामुनासिब हालत में ना देख लें। सेग्रीगेटेड रूम्स यानी ड्राइंग रूम वगैरह में मर्द ही मर्दों को अटेंड करें। औरतें बिल्कुल सर्व मत करें, चाहे कज़न्स हों या ससुराली रिश्तेदार। मगर अलमिया ये है कि हमारे यहाँ कज़न्स खुलम खुला फ़ीमेल कज़न्स के कमरों में जाते हैं, छेड़खानी हो रही होती है, हंसी मजाक और आउटिंग चल रही होती है, और इसी दौरान शैतान अपना वार कर देता है। औरतें याद रखें, मर्द ज़बरदस्त और औरत ज़ेर दस्त होती है। क्या ये मुमकिन है कि कोई औरत पाक रहना चाहे और मर्द इसको पाक ना रहने दें? दूसरा हुक्म, नज़र की हिफाजत। नज़रों को नीचा रखें और अपनी हया की हिफाजत करें। ये हुक्म मर्द औरत दोनों के लिए ही है। औरतों की शादी ब्याह और मर्दों की बाज़ारों में अक्सर नज़र बहकती है। कोई मेहमान आए तो औरतें झांकती ताकती हैं। बाप भाइयों के दोस्तों से हंस हंस कर मिलना और सर्विंग हो रही होती है, जबकि शरीयत तो देखने से भी मना कर रही है। मर्दों औरतों की आदत शादी ब्याह में खुलकर सामने आती है, जब बेहयाई अपने अरूज पर होती है। दो अंधे अगर आमने सामने बैठे हैं तो इनको नहीं मालूम कि सामने वाला कैसा है, कितनी उम्र का है, मगर शरीयत एक बीना और अंधे को भी आमने सामने बैठने से मना करती है। जैसा कि अब्दुल्ला बिन उम्मे कुलसूम मखतूम रज़ियल्लाहु ताला अन्हु वाली हदीस से साबित है, औरतों और मर्दों को कई बार मजबूरी में बात भी करनी पड़ती है, जैसे बाज़ार वगैरह में। तब शरीयत चेहरे पर नज़र डालने से मना करती है। सिर्फ पर्दा करना मसले का हल नहीं, बल्कि नज़र भी झुकानी चाहिए। इमाम गज़ाली रहमतुल्लाह ताला अलैह फरमाते हैं, नज़र सोच के अंदर तस्वीर ले जाती है, ये तस्वीर ख्वाहिश में बदल जाती है, और फिर यही ख्वाहिश बेहयाई का रास्ता दिखाती है। अगला हुक्म, ज़ीनत को छुपाना। पर्दा और चीज़ है और ज़ीनत और चीज़। औरत के अज़ाए ज़ीनत नमाज में छुपाने वाले अज़ा हैं। कोशिश करें कि इस फितना के दौर में महरम मर्दों से भी ज़ीनत वाले अज़ा छुपाए जाएं। अपने सीने और गिरेबान को खसूसन ढांपिए। मरने के बाद अल्लाह ताला 4 कपड़ों में औरत को ढांक कर कब्र में भेजने का कहता है। हम औरतों ने ज़िंदगी में 2 कपड़ों का लिबास मामूल बना लिया है कि अब तो बुटीक्स भी दुपट्टे ऑर्डर पर तैयार करती हैं, क्योंकि आज औरतें 3 कपड़े भी पहनने पर राज़ी नहीं। मुसलमान औरत का गैर महरम औरत और गैर महरम औरत से भी नमाज वाला पर्दा है, यानी सिवाय चेहरे, दोनों हाथ और पाँव के बाकी जिस्म छुपाना है। मगर यहाँ तो वैक्स भी करवाई जाती है और फेशियल्स भी। मर्द हजरात पब्लिक या घर में शॉर्ट्स नहीं पहन सकते। घर के मर्द हयादार होंगे तो घर की औरतें भी अपनी हया को मुकद्दम रखेंगी।
ورنہ سب سے پہلے بگاڑ گھروں کے ماحول سے شروع ہوتا ہے۔ ماؤں اور بہنوں کے نامناسب لباس گھر کے مردوں میں حیا کی کمی کی وجہ بنتے ہیں۔ یاد رکھیں، جب عورت نے اپنے سطر کا خیال نہ رکھا تو محرم کا دشمن بن گیا۔ جب اللہ کے مقرر کردہ حدود و قیود کا خیال نہیں رکھا جائے گا تو باپ بیٹیوں کو خود پہ حلال کر لیں گے اور بھائی بہنوں کو خود پر حلال کر لیں گے اور بہنوئی سالیوں کو اور سالیاں بہنوئیوں کو حلال کر لیں گے۔ استغفر اللہ۔ خدا را اپنے گھروں سے فسق کا ماحول ختم کریں۔ بیوہ اور مطلقہ کا نکاح، ان کے نکاح کا مقصد معاشرے کو پاک رکھنا ہے، کیونکہ بیوہ یا مطلقہ ازدواجی زندگی کے دور سے گزر چکی ہوتی ہیں اور ان کے نکاح میں تاخیر یا انکار معاشرے کے بگاڑ کا سبب بن سکتا ہے۔ یہ حکم اس مرد کے لیے بھی ہے جس کی بیوی مر جائے یا وہ طلاق دے دے۔ یاد رکھیں، شادی پر اصرار وہی مرد کرتا ہے جو پاک رہ کر صرف بیوی سے سکون حاصل کرنا چاہے، ورنہ معاشرہ بھرا ہوا ہے ایسے غلیظ لوگوں سے جو شادی کو بوجھ سمجھتے ہیں، کیونکہ انہیں اس بوجھ کو گلے میں ڈالے بنا بھی سب کچھ مل رہا ہوتا ہے۔ اللہ تعالیٰ نے اجازت دی ہے کہ ایک سے خواہش پوری نہیں ہوتی تو 2 شادیاں کر لو، 3 کر لو، 4 کر لو، اور اس میں بیوی کی اجازت بھی شرط نہیں۔ ہاں، بیوی کے حقوق پورے کرنا فرض ہے، مگر کیا کریں آج کے اخلاقی طور پر دیوالیہ معاشرے کا کہ جو گرل فرینڈ تو 10 برداشت کر لیتا ہے مگر بیوی 1 سے 2 نہیں۔ اسی طرح بیوہ یا مطلقہ کی شادی پہ ایسے بے شرم تبصرے اور اعتراضات کیے جاتے ہیں کہ خدا کی پناہ۔ اللہ اکبر۔ نکاح میں تاخیر نہ کی جائے۔ ہم گھروں میں کیبل لگوا کر، کھلی آزادی دے کر، کو ایجوکیشن میں پڑھا کر، پھر اپنے بچوں سے رابعہ بصیر و جنید بغدادی بننے کی توقع کریں تو ہم احمقوں کی جنت میں رہتے ہیں۔ 2 جوان لڑکا لڑکی جب اسکول، کالج، یونیورسٹی کے آزاد اور روشن خیال ماحول میں پڑھیں گے تو ان کو تعلق بنانے سے کون روکے گا؟ جب گھروں میں دینی تربیت نہ ہو، مائیں اسٹار پلس کے ڈراموں اور واٹس ایپ اور فیس بک اور کپڑوں کی ڈیزائننگ فیشن میں مگن رہتی ہوں، اولاد کی سرگرمیوں اور ان کی صحبت سے ناواقف ہوں، تو جیسی خبریں آئے دن رات اخبارات کی زیرت بنتی ہیں وہ بعید نہیں۔ مگر ہمیں تو یہ سکھایا جاتا ہے کہ جب نظروں میں حیا ہو تو پردے کی ضرورت نہیں۔ اس کا تو یہ مطلب بھی بنتا ہے کہ جب نظروں میں حیا ہو تو پھر کپڑوں کی بھی ضرورت نہیں۔ یہ اللہ کا اپنے محبوب کی امت پہ خاص احسان ہے کہ اس نے ہم میں پچھلی قوموں کے تمام گناہ دیکھ کر بھی ہمیں غرق نہیں کیا، ورنہ بنی اسرائیل کے لوگ تو بندر بھی بنائے گئے اور خنزیر بھی۔ توبہ کے دروازے بند نہیں اور نہ ہی رب کی رحمت مدھم ہو گئی ہے۔ جب اللہ کی محبت اور ایمان کی روشنی دل میں آ جاتی ہے تو یہ نور علی نور ہے۔ اب ایسے دل میں بے حیائی داخل نہیں ہو سکتی۔ ایمان کا نور لینا ہے تو اسٹڈی کریں کہ صحابہ کرام رضی اللہ تعالیٰ اجمعین کو ایمان کیسے ملا۔ قرآن مجید اور سیرت النبی صلی اللہ علیہ وآلہ وسلم کو پڑھیں، سمجھیں اور اس پر عمل کریں، اور دیندار نیک صالح لوگوں کی صحبت اختیار کریں، سچی توبہ کریں اور اللہ تعالیٰ کی فرما برداری اختیار کریں تو انشاءاللہ تعالیٰ دلوں کی بے چینی سجدوں کے سرور میں بدل جائے گی۔ اور آج میڈیا اور معاشرہ ہمارے ایمان، دین اور آخرت کی کامیابی کو بڑی تیزی سے نگلتا جا رہا ہے۔ آج ہمیں فیصلہ کرنا ہے کہ ہم اس رب العزت کے غلام ہیں یا اپنے نفس کے۔ آخرت کی فلاح چاہیے تو اللہ تعالیٰ کی غلامی میں پناہ لے لیں۔ اللہ تعالیٰ ہم سب کو دین کو سمجھنے کی اور عمل کرنے کی توفیق عطا فرمائے۔ آمین ثم آمین۔ امید کرتا ہوں کہ آپ کو آج کی یہ ویڈیو ضرور پسند آئی ہوگی اور آپ اس کو اپنے دوستوں کے ساتھ بھی ضرور شیئر کریں گے۔ اللہ پاک میرا اور آپ سب کا حامی و ناصر ہو۔ اللہ حافظ۔